आई भैया आज फिर से एसएस म्यूजिक स्टूडियो मसौढ़ी में हमार कीबोर्ड पे सोनू भाई, बेंजो पे मुन्ना भैया, तबला पे हरिओम जी और पैड पे हमारा सोनू कुशवाहा भैया। कि बिना तरैन के चान ना होला, बिना सूरज के घाम ना होला, प्रेमी भले ही पुरान हो जाले बाकी प्रेम कबहू पुरान ना होला। एक जना के बहुत गहरा प्रेम भइल रहे, प्रेम में धोखा हो गई। ओकरा बाद लड़का कहता का कि लूट गईनी यारी में, प्रेम के बीमारी में, लूट गई यारी में, प्रेम के बीमारी में। बीमारी में तू तो भुला गईलू कवना लाचारी में, तू तो भुला गईलू जाके ससुरारी में। लुट गई यारी में, प्रेम के बीमारी में, तू तो भुला गईलू जाके ससुरारी में, तू तो भुला गईलू जाके ससुरारी में।
बिखराई के भगली अटारी पे, केस गोरी बिखराई के भगली अटारी में।